आज के दिन के शुरुआत होथे भानुप्रतापपुर में। पता नहीं संगवारी हो आज का करबो का नहीं करबो, लेकिन यही करे बर माँ बोलथे जल्दी से नहा लो, काबर आज माँ ह हमर आए के खुशी म गर्मा गर्म पूड़ी ल तलत हवय। ये गर्मा गर्म पूड़ी के लालच म तो मैं जल्दी से नहा लेथन। ओकर बाद छप्पन भोग के रसपान करे के बाद हमन निकल जाथन घूमे बर। संगवारी हो, गाड़ी म तेल पानी भराए के बाद हमन निकल जाथन भानुप्रताप के प्राकृतिक सुंदरता ल देखे बर। अब प्राकृतिक सुंदरता के आनंद लेवत लेवत हमन पहुंच जाथन, जेला छत्तीसगढ़ के मिनी भिलाई बोले जाथे, दल्लीराजहरा में। दल्लीराजहरा और भानु ल घूमत घूमत हमन ल रात हो जाथे। तो रात में हमन घूमत घूमत बजरंग बली के दर्शन करत करत हमन चल देथन चौपाटी। यहाँ इतना सारा खाए पिए के दुकान लगे रहिस हे, त हमन ह बहुत सारा चीज ला, बहुत सारे अलग अलग चीज खाएन, जेमा सबसे अच्छा मोला चाट ह लगिस हे। त संगवारी हो, अइसने बने रहिहा मोर व्लॉग के साथ में। जतना भी भानु के मोर संगवारी मन देखत होही ये व्लॉग ला, पहुंचत होही ओकर मन के तक के वीडियो, त लाइक कर दू अउ इंस्टाग्राम ला मोर फॉलो।